श्री साईनाथ अष्टोत्तर शतनामावलिम ओम श्री श्रीलक् नमः ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः ओम श्री कृष्ण राम शिव रूपाय नमः ओम श्री नमः ओम श्री गोदावरी तट भक्त वृदालयाय नमः ओम श्री सर्वृदासीने नमः ओम श्री श्रीभूतवासा नम भाव वर्जिताय नम ओम श्री कालातीताय नम नमः, ओम नम ओं नमः, नम श्री श्रीकालदर्पदमनाय नम ओम श्री मृत्युंजयाय नम श्री श्रीअमर्य नम ओम श्री मर्भय्रद नम ॐ जीवाधाराय नमः ॐ श्री सर्वधाराय नमः ॐ श्रीभक्तवनसमर्थाय नमः ॐ श्रीभक्तावनप्रतिज्ञाय नमः ॐ श्री अन्नवस्त्रदाय नमः ॐ श्री आरोग्यक्षेमदाय नमः ॐ श्री धनमाङ्गल्यदाय नमः ॐ श्रीरुद्धिसिद्धिदाय नमः ॐ श्रीपुत्रमित्रपकलत्रबन्धुदाय नमः ॐ श्रीयोगक्षेमवहाय नमः ॐ श्री आपद्बान्धवाय नमः ॐ श्रीमार्गबन्धुवे नमः ॐ श्रीभक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः ॐ श्रीप्रियाय नमः ॐ श्रीप्रीतिवर्धनाय नमः ॐ श्री अन्तर्यामिने नमः ॐ श्री सच्चिदात्मने नमः ॐ श्री आनन्दाय नमः ॐ श्री आनन्ददाय नमः ॐ श्री परमेश्वराय नमः ॐ श्री परब्रह्मणे नमः ॐ श्री परमात्मने नमः ॐ श्री ज्ञानस्वरूपिणे नमः ॐ श्री श्रीजगत्प्रीते नमः ॐ श्री श्रीभक्तानां मातृदातृपितामहाय नमः ॐ श्री भक्ताभयप्रदाय नमः ओम श्री श्रीभक्तपराधीनाय नमः ओम श्री भक्ताय नमः ओम श्री शरणागत वत्सलाय नमः ओम श्री शक्ति प्रदाय नमः ओम श्री ज्ञानवैराग्यादा नमः ओम श्री प्रेम प्रदाय नमः ओम श्री संशय हृदय दौर्बल्यपकर्म वसनाक्षयक नमः ओम श्री ग्रंथि भेदकाय नम श्री करवद्वमसिने नमः ओम श्री शुद्ध स्थिताय नमः ओम श्री गुणातीत गुणात्मने नमः ओम श्री अनंत कल्याण गुणाय नमः ओम श्री अमित नमः ओम श्री श्रीजैने नमः ओम श्री नमः ओम अपराजिताय नमः ओम श्री नम स्कंद गतये नमः श्री अशक्य रहिताय नमः, ओम श्री नमः, नम श्री स्वूपसुंदराय नमः, ओम श्री सुलोचनाय नमः, ओम श्री बहुरूप बहुप्वमूर्त नमः, ओम श्री अरूप्यक्ताय नमः, ओम श्री अचिंत्याय नमः, ओम श्री सूक्ष्माय नमः, ओम श्री सर्वांतर्यामिने नमः ओम श्री मनोवागतिताय नमः, ओम श्री प्रेमूर्त नमः, ओम श्री सुलभ दुर्लभाय नमः ओम श्री असहाय सहाया श्री ओं दीन दीनबंधु नमः, ओम श्री सर्वृते नमः, ओम श्री कर्म सुकर्मणे नमः, ओम श्री पुण्य नमः, ओम श्री तीर्थाय नमः. ॐ श्री वासुदेवाय नमः ॐ श्री श्रीसताङ्गतये नमः ॐ श्री सत्परायणाय नमः ॐ श्री श्रीलोकनाथाय नमः ॐ श्री पावनानघनाय नमः ॐ श्री अमृतांशवे नमः ॐ श्री भास्करप्रभाय नमः ॐ श्री ब्रह्मचर्यतपश्चर्यादिसुराताय नमः ॐ श्री सत्यधर्मपराणाय नमः ॐ श्री सिद्धेश्वराय नमः ॐ श्री सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ श्री योगेश्वराय नमः ॐ श्री भगवते नमः ॐ श्री भक्तवत्सलाय नमः ॐ श्री सत्पुरुषाय नमः ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः ॐ श्री श्रीसत्यतत्त्वबोधकाय नमः ॐ श्री नमः ॐ श्री अभेदानन्दानुभवप्रदाय नमः ॐ श्री सम्मताय नमः ॐ श्री श्री दक्षिणामूर्तये नमः ॐ श्रीवेङ्कटेशरमणाय नमः ॐ श्री अद्भुतानन्दचर्याय नमः ॐ प्रपन्नार्तिहराय नमः ॐ श्री संसारसर्वदुःखक्षयकराय नमः ॐ श्री सर्ववित् सर्वतोमुखाय नमः ॐ सर्वा सर्वा श्री सर्वान्तर्बहिस्थिताय नमः ॐ श्री सर्वमङ्गलकराय नमः ॐ श्री सर्वभिष्टप्रदाय नमः ॐ श्री समरससन्मार्गस्थापनार्य नमः ॐ श्री समर्थसद्गुरुसायिनाथाय नमः इति शिरडि श्रीसायिनाथ अष्टोत्तरशतनामावलिं सम्पूर्णम्